विश्वकर्मा जी के भजन लेके आयल बानी। हर कंप्यूटर वाला भैया, हर गाड़ी वाला भैया, हर डीजे वाला भैया से रिक्वेस्ट बा कि रोज सुबह सुबह और वह सभी विश्वकर्मा जी के भजन के जरूर सुनो। नितेश सिंह निर्मल, प्रिंस बाबू, धरहरा विश्वकर्मा जी आइले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले। 17 सितंबर के दिन घर घर में पूजैले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले। 17 सितंबर के दिन घर घर में पूजैले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले। प्रिंस बाबू, धरहरा विंध्याचल माई के मंदिर अब ये बनैले हो, अष्टभुजी माई के मूर्ति ये संवरले हो, विंध्याचल माई के मंदिर अब ये बनैले हो, अष्टभुजी के मूर्ति आके संवरले हो। जग में ई नमवा अमर हो गइले, ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले। प्रिंस बाबू, धरहरा इनके कृपा से चलेला कार मोटर रेल हो, महिमा से इनके उड़ेला अंबर में एरोप्लेन हो। हाँ हाँ इनके कृपा से चलेला कार मोटर रेल हो, महिमा से इनके उड़ेला अंबर में एरोप्लेन हो। अपन बेटा अखिलेशवा से गीतिया गवाइले, ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, ई दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले। 17 सितंबर के दिन घर घर में पूजैले, दुनिया बनावे खातिर विश्वकर्मा जी आइले, प्रिंस बाबू, धरहरा विश्वकर्मा जी